के पानी ना रही ठोठा के व्यवस्था के पता लग है कि काने कहाँ थन गेल। कुछ कहा कि सकरात के टाइम है यार, अब अभी तक आता पता न है कि न कि तिलकुट चूड़ा दही सब ले आन के रखो, इतना दिन उठल अभी तक आते पता न है यार कि काने कहाँ थन गेल। आज रहतब न रहे रहे देवे हम जड़ी बतावा तो न तिलकुट आल है न चूड़ा आल है न मीठा आल है, इतना दिन उठल। आज तो घर दुआर ई धनमतिया पूरा लीप देलक है। बात है कि भाई आज सकरात के दिन है तो घर द्वार लिपलक है, लेकिन वो है का कहाँ गए धनमतो? हाँ जी बोला कहाँ गेल हला जी ना, अभी इतना न दही आल है न दूध आल है न तिलकुट आल है, अब अभी तक आता पता न हला कि कौन तो नगर में निकलल हला। आई गए खचड़ी तोरा मत के सोटाही का मन कर रहा तो तू का कहते तोरे भी हम घूस के बैठल रहूं। तो घूस के ना बैठल रह, बता कौन दिन है? सकरात है तो सकरात के दिन तोरा लावे के चाहवा ना, ना धान में पानी न ले हला ना कुछ कर के सब इतना कर धर के हम कहाँ तन के ईटा गा हला के पता लगा हला। देख तो जो चूड़ा और दही और मीठा जो कर ले हैं हम, चूड़ा मीठा तिलकुट सब ला के रख के लिए देखले कोठिया पर सब रखल हो। तो कहे के ना चाहे कि हाँ सब कुछ रखल है, हम असर देखे थी कि हाँ बाबा था ना बाबा था, अभी तक पते था ना है। हम तो ईटा हगा के पत्थर हगा हलो जाके और 2 घंटा से। देख हमारा खाली दही लावे ला हो, जा तो जल्दी दही लेके आवा। लाओ केनवा कने हो, लाओ केनवा, लाओ केन लाल जल्दी दही लेके आवा। केनवा साफ उकल हो गए। लाल तरफ से मैसले चमका के रख रही बा, जा दही लेके आवा जल्दी, बढ़िया दही ली है जड़ी मस्त रहे एकदम खट्टा दही। मतलब तू कहबे तब हम बढ़िया दही ला चेक कर ली। हाँ ना पानियो दे दे जा यदि पर ना बड़ी यदि तेज पानी मिला के हो गेल बा, जा जल्दी आवा जा। देख लू दही ले आवे। खदेरन भाई हो, ए खदेरन भाई का बात है हो भुलावन बाबू? अरे मर देते ही ने तेने दहिया तोरा ही कहल है से देबा हो। हार मर देते ही ने तो तू अभी आवे था 10 बजे हो। का करूं देखे काम में फसल हली तो एक ही बार लोटा में देखा मलकिनिया से वो पूछा इत। तो चलो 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 दा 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 ये भुलावना तो आओ मर्द फेरले रहे थे राते गाय न लगल, एक तो एक भैंस और दूसरा है। ला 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 इतना रे मर्द अच्छा दही तोरा लागी रख ले कि ना भाई भुलावन बूढ़त समझ की। ला दही निमन न है हो, मने दही खराब है ना हो लोकित हो, मने खट्टा न न हो, मने एकरा में चीनी डाल दे जमे। देखा अब तो हम जा ही हुआ घरे वहीं पता चलता हुआ कि दही ठीक अब दे रहा दही है। कमे के चीज है, ज्यादा होती गरा तो जड़ी सु डाल दी हूँ ओकरा में माठा। अच्छा देखल देते ठीक हवा तो चली थी वह चला चला ये धनमतिया कह लगी है कि सकरात के सब चीज ले लाओ दही न ले लाओ, तो दहियो ले लेली है। चलो ये अब दहिया है घर ही ना कहीं गेल का। अरे है धनमतिया अरे मिलना ही कि खत्म हो गए हाल। अरे दही तो ले ली हो एकदम कटी हो गई कि खेबे तो एकदम जीवा छछने लगता। अच्छा ठीक देखा हम देखी ले ही दहिया रखा। देख दही तो दही हो। आज जी तो ई दही है माठा हवा ई दही ले ले। हाँ। चार छड़ी बने अरे भाई हमारा ई देखा है दही ना, ई देखा तो एकदम ई दही है माठा लालथी ने टकर टकर पानी खाली है का तो दही हलै कि दही लेके आवी थी वाह सकर में 12 बजे जा खाइया तू ही मने दही है चारों के लेन के तो खाई बा के दही है के माठा है दिखावे ना हो तो एक दही कहल जा है ई माठा हो माठा। तो हम देखई देखा दही का तो न है ठीक है साथ ने मिला के मठवा का देलक है। हैं? का कहली बा? अच्छा तो हम तुरंत न जाई थी है। एकदम पानी है, टका टका पानी है। दही एकरे कहल जाए। हमनी का दही खैले ही बापे दादे। दही ला जान मार देबे गे हैं? पानी ला ला रे भोरे देखे भोरे। थे ना हमरा छड़िया, फिर हम धोए लगू एकरे से। जल्दी लेके आवा दौड़ के दही। अच्छा, इतना दिन ठीक है। उठला के सकरात के टाइम है, 12 बजल थने न उन्हीं घूरते घूरते। तुरंत तुरंत हम चल लेके आवा जल्दी। तुरंत ओकरा हम साला के का तो हमरा थूक का तो हमरा ई खदेर ना थक देलक है। ओकरा हम आज एको नतीजा में ना रखबे सरवा के। बड़ा चालाक बनल है। आज खदेरना के हम एको नतीजा में ना छोड़बै। रे मर्द तेने खाली सार कहलक कि दही दै थी वा, आ दे देलक है सारा पनिया घीचो दवा कने हो। का बात है यो भुलावन बाबू? आय। अरे पहले बाहर निकाल। का? इधर मर्द तेने तू दही हमरा जैसे मारपीट खिलवाबा का बेटा बेटी पुतो ई सब से हो। का होले? इस दही हमारे मर्द ई हवा एकदम पानी हवा एकदम। मेहररुआ लंकिन घर के का है? लंगटी घर कहे कि मर्द तेने का कोची मने आंधर उंधर है, मने एकरो से बढ़िया दही रहा है। मर्द ई हम न मान बाबा। तोरे मर्द पैसा ले ले है नकदी की तू माठा के दही के ले ले है कि माठा के? अच्छा ये बताओ कि सब बिक गेले है तो तू लास्ट में अइली हाल तो तोरा इहो हल से बचे थलो से देखो न लेवे के मन ले न लेवे के महिला तिरिया के फेर में पड़ल है। अरे मर्द तब यही दही आब ना हो। अब कहा 10 बजे 11 बजे फिर हमें अथी जमाऊं अब दूध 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 दूं। अब का करू त मर्द त है तनी पानी फेटल। अरे तब दूधवा कौची रहे, खाली गाढ़ा रहे कि पानिये के दूधवा रहे हो? गैया दे से पानी ऐसा दूध न दे। अगर ठीक है, अगर है तो तनी आउ पाभर मिला देख बाबू अब तोरा भी से फिर पानी मिल जतो तो आओ हो लंगटिनी आओ से आओ हल्ला करतो ये बता दे। ठीक है तब का करू, आओ एगो ही कहल है कहीं वो पहुंचा दे। हाँ तब तो हो जतो रेला। तब तो ठीक है चल ही। हाँ धनमतिया गो हाँ जी, ला ला। अभी तो एकदम तोरा खतून बहुया के लिए हुए। ठीक है रखा देख। सकरात में खाबे ना। अच्छा तो गट गट जेतो। अच्छा ठीक रखा तो देखा ये का तो बड़ी बढ़िया दही है। देख न के देख का तो तोरा दही ले ली है। अरे दही तो हो कि दही तो आही रे राम एकदम देख अब तोरा जो है से लिखा है फिर बचना काहे कि हमरा दू दू बार तू दौड़ा ले है खदर नहीं कटुई दही ले ली है। ए खजरी कहे थे कि पानी हवा मिलावल माथा हवा ओकरो से तो पानी भी लला है एकदम पानी यही है दही है पैसा ना लगा है। ये खचड़ी देखिए तो कितना बढ़िया ये दही है बतावा तो है दही ना है एकदम पानी जाके तू ही देख मार दे घूर दे अखिया में। आओ हमारा भी दिमाग खराब अरे बाप रे बाप, अरे बाप